कर्जा कमाए तै उतरेगा बेटा। मामी, बात इसी है, के तो नाम करवा दो, ना तो दूसरी ढाल करवाओगे। जब लोभ आ जा ना, फिर किमे ना दिख्या करे। ते जी दे रख्या हो किसे ने, ठीक है? कोतली सीधा ही बात कर रहा है। जब मैं शाणी नी बनी ना, तो को दिन में रोड पै आ जावांगे, हाथ में किमे ना रहेगा, सब किमे तेरी बुआ हूंज ले जागी। अरे सुन मेरी बात, बुआ का हक कौन बना था के? अर फेर उनका दिक्कत परेशानी है, लेगी आपका हिस्से की, क्या दिक्कत होगी? रोया तै काम कोनी चाले, अपना हक ल्यूं सूं। आज तू हक मांगण आ गई, शर्म आई तने? के कोनी करया मन्ने तेरा? हर बार त्योहार पर तेरी कोथली भेजी, हैं? तेरा सिंगारा दिया, सारे काम में तेरा खड़ा रहा मैं, हैं? शर्म कोनी आंदी? मांगे सै हक। सब करे है, तन्ने कोई न्यारा कोनी करया। सबकी बाहण जमीन तरवावे सै, जमीन तरवांदी रोवे ना, तेरा जाग्या लोभ। आगी मुंह न ठाके न, दूंगी हक। क्यों, के बात है? तेरा हक ना मांगती, मेरा मांगू सूं, और बाप की जमीन सै, ल्यूंगी। बेटे, वो समझांदे कोनी, थारी बाहण ने भी हक लिया था के? म्हारी बाहणां ने तो हक की जरूरत ना पड़ी, पीसे इतने दिया करते गारे भर भर के हम। तो हमने कसर छोड़ रखी है। वा तो या जान रही है ना, मांग रही है। लोभ में तो हम भी डूब रहे हो, आगे पां न ठाके न। क्या न ठाके ने? पां न ठाके के कोई बात हुई है? अरे अपना हक मांग रही है, दे दो। क्यों चुपचाप बैठा कुलदीप? समझाना कोनी तेरी बुआ ने? बावली बात है बाबू, समझाना तो पागल लगी बुआ। सारा ज्ञान सै, जब जमीन लेण आ रही है। मन्ने ज्ञान देण की जरूरत कोनी, मेरा भी कर्जा है घणा है, और मन्ने छोरा भी ब्याहणा सै। कर्जा उतरेगा बेबे तेरे घर तै, म्हारे तै कर्जा कोनी उतरे तेरा। वो मेरा है घर सारा, उरे तै लेके जाऊंगी बाप का हक। बाई जी, क्यों शर्म भाज रही सै थारी? ये 8 किल्ले सै, चार थम ही ले जाओगे, और चारां में के होगा, न्यू बताओ मन्ने। थारा किसे भी वाण पर टाबर नहीं आण पाए हो, थारा भाई नहीं आण पाया हो, जितना हमने कहो भी। न्यू बता, छोरा ने मैं जिद्दे भेजा करती फोन का गेली, अक जा भाई तेरी बुआ का बेरा आ रहा सै। आज लड़ाई मच गई, भेज दे कुलदीप ने, आज यो काम सै, भेज दे कुलदीप ने। इसे लक्षण करोगे, थारा कौन खड़ा होगा जाकर न? आगे सब किमे चाहिए सै, थामी ना है। ये दो जोड़े हाथ, हम किसे ने कोनी बुला, म्हारे किल्ले दे दो चुपचाप। सिर में दर्द तो करो ना। वे क्यां ने देवे थे, लोभ सै इनके। भाणजा, शर्म आवे सै तने? अरे मुंह छोड़ रुपये बरत्या करता तो उरे रह के ने, ठीक कही है भाणजा, नमक हरामी हो सै। मुंह तो नहीं समझा दूं इन्हें। तो समझानी के इसमें मामा, गलत थोड़ी कह है। अर फेर मामा तो भाणजा भाणजी खातर जान दे दिया करे। हम तो किल्ले ही मांगा हमारे। अरे तो कसर भी छोड़ी है क्या हमने? कसर न के दिया सै, वो तिगनी दिया करदी संदूकां में बोचोड़ी, के शान करे सै। बेबे, तू एक काम कर। हाँ। तै एक किल्ला ले ले, 45-50 लाख का वो किल्ला बिका है, तेरा कर्जा भी उतर जाएगा और अपने जो घाट काढ़ने हो सारे काढ़ लिए, अरे छोरा भी कमा के खा लेगा अपना। मैं भिखारण कोनी, एक किल्ले खातर है ना, मैं लूंगी चारों किल्ले, और एक भी कोन छोड़ूं ते एक इंच भी। फिर एक काम कर ले मामा, एक किल्ला तू बेच ले अपने हक का। हाँ। तो करवा दे इसका काम धंधा, 45-50 लाख का तो जावे है। अरे तो मेरा कर्जा कोनी। हाँ तो कर्जा कोनी, म्हारा कर्जा है ने। मेरी माँ अपना हक लेण आ रही है। तो उतर जा कर्जा। हाँ तो कोई बात ना भाई, कह तेरे बाबू ने, वो चार किल्ले नाम करवा देगा। इसकी करवा दे खड़बिंदोड़िया की दुकान एक किल्ला बेच के। बाबू, कोई फायदा कोनी माथा मारण तै। हाँ। करा दो नाम भी। कर्जा कमाए तै उतरेगा बेटा। मामी, बात इसी है, के तो नाम करवा दो, ना तो दूसरी ढाल करवाओगे फिर। हाँ। दूसरी ढाल कोन करवा दे, हम भी कोई बेइज्जती करवावां ना, थमी ना लेणी सै ना जमीन, ले जाओ, फिर आगा तो बढ़ना लिकड़ना सारा बंद सै। सुन एक बार, छोरी के ना लड़े। ना रोवेगी। बेटे, जमा ए शर्म तार के आए होगे तीनों के तीनों। रिश्तेदार, बात सुन ले, या बात कह अपनी भाण तै, मेरे कन्या करड़ा करड़ा देखण की कोई जरूरत नहीं है। मैं नहीं सुनूं तेरी। बेटे, वो तो बूढ़े स्याणे जो कहा कहते ना, पत्थर नीचे आंगली आ रही है, तो सारी सुननी पड़ेगी तुमने। मन्ने ना बेरा तेरी आंगली कड़े दब रही सै, तेरी जाड़ तले सै, पत्थर नीचे सै के पहाड़ के नीचे, जमीन ने नाम करा दे खड़ा होके। किम्मे कोनी मिले, हांड कूदी। हाँ। एक घंटा हो गया बक बक करती ना आड़े। और उरे बड़गी है ना तो पंजा ने काट लूंगा। मन्ने क्या ना आना सै, तू मरेगा जिब भी ना आऊं। और बोल। तो अपनी भी नाम करवावे। हाँ। जा, डट जा बुआ, हाथ जोड़ूं। इसने कौन रखा है? डट जा बुआ, पड़ोसियां ने क्यों सुनाओ हो? उरे ना आइए, उरे ना आइए। सुने थी यार। बाबू, नाम करा देंगे ना, अपनी इज्जत रह जाएगी, जमीन तो जानी है सर। इससे में फायदा है, कोई फायदा कोनी लड़न का। चुप रहता है। चुप रह। रिश्तेदार, सही बात तो यह है कि इसका हिस्सा है, अपना हिस्सा ले रही है, दे दे, क्यों गांव में बेइज्जती करवाओ है? क्यों लोभ मारे हो बेटे हो? शर्म कर किमे तो। तो लोभ मत वो दिन भूल गया, गेहूं भी आड़त गेर के आंदा, तूड़ी भी आड़त गेर के आंदा। सारी चीज गेरा करदा, इब लेवांगे। सुने, हाँ। फौज में नौकरी करो, गेहूं गेरा करता। हाँ। गेरा करता तो फौज में नौकरी भी मेरे पीछे लग गया था। हाँ, तो कोई बात ना, आड़े गए थे रुपये। हाँ, गए थे। बाबू, कोई फायदा कोनी इन बात का, कई बार कह ली मन्नै, ठीक है, देश तमाशा देखा, उसतै बढ़िया जमीन नाम करा दे, छोड़ो। तै इन्नै आड़े तै काढ घर तै। लिकड़ जांगे। कोर्ट में आ जा भाई। हाँ। और अपने वो कागज काढ ल्या रे, आधार उधर कार्ड, वो के हो सै। सुण ले भाई एक बात मेरी भी, तू सै दयावान, दे दे किल्ले, नाटदी कोनी मैं, लेकिन तड़कै गाम के रूख देखण नै भी तरसैगी, या सोच लिए तू, बड़ण नहीं दूंगी मैं। वो तो जिसा करेंगे उसा भरेंगे माँ, छोड़ इन बातां नै, रोटी खुआ दे। हमनै कोनी रोटी चाहिए। खुआऊंगी। हाँ। रोटी भी, रोटी खाण के काम करै। खुआ दे उसे नहीं। थम भी कति पागल हो, है ना? माँ बाबू तै न्यू कहवै है ना तरवाणी, अर आप न्यू कहो तरवा दो। फिर नाटे तै काम चल जाए, तन्नै के लागै? मान जाएगी बुआ, जात भी लेगी, जमीन भी, दोनों लेगी। तो न्यू जबरदस्ती क्यूकर ले लेगी? आप भी बुआ कान्ही ए बोलो हो। अरे नाम सै। नाम सै तो फिर भी एक बार तो कहणी थी आपनै। फिर के हो जाएगा? वो मानने नै लाग रही, दिखदी कोनी? कह देंदे। 4 किल्ले हैं, दोनों भाइयां के दो दो बांट आवैंगे, के रह जाएगा? हाँ तो कोई नहीं, के करा, 4 किल्ले बुआ के बदले के जाएगी, ये दो दो आम चाहिए, के कहो? सारे सब कुछ, सारे काम होण लाग रहे, कोथली सीधे। कौन करया करे न्यू? हक को ए लेके गई है। जब लोभ आ जाए ना, फिर किमे ना दिखा करे। से जी दे रख्या किसे नै, ठीक? कोथली सीधा ही बात कर रहा है। मन्नै तो लाग्या कोनी यो सही काम। सही अर गलत के होता? तो एक काम और करियो, अगर जमीन नाम करवा ली ना, तो बड़न मत दियो फिर याड़ै बुआ नै। बस, फिर के हो जाएगा? हाँ, के लेगी फिर, रह के गया बुआ का याड़ै? वह बुझू ना, फिर उल्टी आ जाएगी जमीन। अक्कल लाग जाएगी घर में, बड़न ना दी तो। खाली जमीन तै काम ना चालै, अर पीहर बिना छोरी नै सरया ना करै, ये बात का बेरा भी है। इस बात नै आड़े बंद कर दे, ठीक? अब मेरा है सिर में दर्द, वो चाय की घूंट ल्या दे, एक आधी रोटी हो तो ल्या दे, फिर जाऊँ कोर्ट में नाम करा दूँ। चाय तो बना लाऊंगी, पर एक बार और करके देख लो बात, के बेरा मान ए जा। किमे तो बुआ नै दिमाग पाड़ दिया, रहा शायद तू पाड़ देगी। मैं करके देखूं के बुआ तै बात? रहण दे यार, ना फायदा है, समझ्या कर। बेईमानां पाछै कोई फायदा कोनी बात करण का, ठीक? ठीक सै, मैं चाय बना लाऊं तो। हाँ, तेरी माँ गोली भी लाणी है के, बता दो। ले दिए, पड़ी हो तो कोई। हाँ, तेरी माँ का जिक्र ना करिए। ना, मैं ना बताऊं। कदे कर दे प्रमोशन खामखा ना। कितनी बार कह दूं, समझ में तेरे एक नहीं आणी। के बात होगी? तेरा सारी हाण मुंह फूल्या रहे। सारी हाण की के बात का है? जमीन के ऊपर बात आ रही है, इब नहीं बोलेगा तो कद बोलेगा फिर? अरे तो घर के बड्डे बैठे रहे, फैसले लेने का हक उनका है, मैं कितना बोलूं? इस फैसले फैसले का चक्कर में ना जमीन हाथ तै चल जाएगी, पाछे फिर माथा हाथ धर कर रोई जाइए तू। अरे तू घणी स्याणी क्यां तै बणे है? जब मैं स्याणी नहीं बणी ना, तो को दिन में रोड पै आ जावांगे, हाथ में किमे ना रहेगा, सब किमे तेरी बुआ हूंज ले जाएगी। अरे सुण मेरी बात, बुआ का हक कोनी बण्या था के? अर फिर उनकै दिक्कत परेशानी है, लेगी आपके हिस्से की, के दिक्कत होगी? दिक्कत के होगी? अरे पागल, तन्ने भी उस घर में जन्म ले रख्या, तेरा भी हिस्सा आवै, तू भी तेरा मांग ले ना। अर बहती गंगा में हाथ धो ले, हिस्सा तो लेणा ए है, आज नहीं तो काल। अरे तो घर के बड़े बैठे तो सैं, मेरे गेला गलत ना होण देवै। गलत तो होण लाग रहा है, अर मन्ने तो नू दिखै है, मन्ने तेरे ते छोड़ के जाणा पड़ेगा। किसी बात करो हो, हमें सारयां का दिमाग में के भरया पड़ा है? आ, तू ही ठीक सै एक, और सारे पागल हो रहे हैं। बुआ देख कितनी स्याणी लिकड़ी, मीठी मीठी बोल के ना हिस्सा लेकर चली गई। बाबू, तैं पागल ही रह गया। दादी आगे के जिक्र करने की जरूरत थी? पहले बीपी की दवाई ले सै। भाई, तन्ने और भगवान देगा, वो तो अपने सिर में तारगी, कोई आंट कोनी। ठीक सै माँ। सही कह दादी, भगवान और देगा बाबू, टेंशन लेके किमे फायदा कोनी। हाँ। ठीक। तूने समझाई सरी माँ, ना आओ जी तेरा धोरै। हाँ। तैं भी बावला रह गया, के समझाओगी दादी? हाँ। दादी की मानना तो जमीन बंटवावा, दादी ने थोड़ी कही बंटवा ले जा, दादी नाटी थी। ठीक बात सै, मैं तो नाटी थी। मन्ने फोन पे बात कराई थी, दादी ने बोली कोई जरूरत कोनी अड़ाण की। हाँ। राजी खुशी आ सो पर। वो बटेऊ भी गेली आ रहा है, भाणजा भी गेली आ रहा है। अच्छा। बोले लेंगे, हिस्सा लेंगे। अच्छा। करवा दी नाम इब तो दादी। हाँ। कोई फायदा कोनी, इब के फायदा इन बातां का। कोई बात ना भाई, वो अपना करने करेगी, तेरे तन्ने और भगवान देगा, किमी बात कोनी। इब भाई तुम सुख शांति ते रहो, वो अपनी करनी करेगी, कोई आंट कोनी। ठीक सै दादी। हाँ। कोई बात नहीं, दादी रही म्हारे धोरै, और के चाहिए हमने? बताऊं ना, वो जमीन और खरीद लेंगे। करेगी, कोई बात नहीं, तमने और भगवान देगा। दादी पिलसण हो ना, हाँ। नुक्के नु मेरे तो पकड़ा दे है। हाँ। दादी का तो लाडला कोनी। अब दादी की पिलसण में किल्ले ले दूंगा मैं। बस, और के, और के चाहिए ना, और के चाहिए? देखे माँ। देखा का माँ, दादी ने सुना पूरा है। हाँ। हाँ माँ। हाँ। देखे तेरे पोते के लाड? हाँ, देखे भाई। पोता बहुत बढ़िया तेरा यो। और? बाबू, के बात है? मन्ने घर का ना मान दे। के बात होगी? बुआ कै जमीन नाम करा दी, मेरे तै बूझी भी ना, किमे बताई ना। तेरे नाम थी के? बाबू के नाम थी, करवाया जाए कोर्ट में। अरे तो बता तो द्यो यार कम तै कम मन्नै। तेरे तै बता देंदे, फेर के हो जांदा भाई? कर लेंदा तू किमे? बाबू, मैं भी तेरा ही हूँ, समझ गया? इस तै बता दे तू सारी बात, इस तै पूछ के करे, मैं किमे कोनी के। तेरा भेद तो कोनी चालदा, तै कित लिकड़्या रह है, तेरे गेल गेल हांडा करती है बात बताण खातर। और जो कुलदीप नै अर हमने बैठ के जो फैसला कर दिया उसके बीच में तै बोलेगा? मन्नै क्यां नै बीच में बोलना है बाबू, पर मैं न्यू कहूँ, जो मेरा हिस्सा जमीन आवे ना, मेरा नाम करा दे बाबू। इतनी तो छोरी ने बिघन मचा राख्या था, इब बिघन तै मचा दे न्यारा। कुलदीप, समझा इसने। अरे घर का बंटवारा कोनी होया, बुआ की जमीन तरवाई सै, अरे दिमाग चाल गया तेरा। कल बुआ कै तरवा दी, परसों तेरै तरवा देंगे। अरे इसने तो जिक्रा भी कोनी करया। अपना बंटवारा होगा ना, जमीन मिल जाएगी, इतनी तावळ ना बरतै, ठीक है? भाई, तो कर ल्यो बंटवारा, ठीक सै, मन्नै मेरी जमीन चाहिए। कमाणा धमाणा किमे सै कोनी, कर दे तेरा बंटवारा, तेरा बंटवारा करेगा यो बैंत। बाबू, बैंत चाहे मार ले चार, मन्नै धमकी ना दे, मन्नै जमीन चाहिए तो चाहिए। तू चल अपना काम कर ले, आज जमीन आला। दोनों नाश करके छोड़ेंगे। इन्हें समझा बिठा के ना भाई इन्हें। अपनी समझ आयोड़ी कोनी, समझ में आवे इसके। और मैं जिस दिन समझाने लग गया ना, उस दिन महाभारत कर दूंगा इसके लिए। इसकी लुगाई वाली भाषा बोल रहा है यो। बोल रहा है लुगाई वाली भाषा। ये लुगाई तो घर का नाश करेंगी। 70 बर न्यू कह रखी है माँ, बाहर बांधा ना जब गां नै, खोर में हाथ मार दिया कर। आपां लाग जाएंगे हाथ, काम ऐसा कर दिया आपां ने भी। ऐश करांगे, बढ़िया आली खोर बनावांगे। अरे अपने ये तकरीन भीड़ी भीड़ी खोरां की, our new करिए उरा लेंटर गिरवा दिए। माँ, चाहे बढ़िया बना ले, अर चाहे या राख ले। हाँ। हाथ तो उसमें भी मारना पड़ेगा, ना तो कीड़े उसमें भी चाल जाएंगे। अरे ये पक्के ठाण कराए, मैं तो बढ़िया काम कर आई ओड़े। ठीक। अरे और सुन, उस छोटनी बहू ने सिखाया, माँ तू भी ले ले तेरे 2 किल्ले, क्यां में फिर रही सै तू, उनकी गोबर भारी लाग रही आड़े। चल ठीक सै, दाऊं बड़दंग बाज जाएगा इब उनके। हाँ, पाड़ते वाड़े करे आई, और इसी बड़ा करी थी, आया पाछा आपां बता देंगे, वा भी चिंगर रही सै, मनीषा। कोई बात कोन्या, माँ। हाँ। मैं न्यू कहूँ था, ले, 1 किल्ला डगा दें कि हम खुद का काम कर लेंगे। डिगा ले बापा, डिगाण पे सा, तू तेरा काम तो जमा। हाँ, न्यू है, 45-50 लाख रुपये के बताओ था दाम सै उड़े। हाँ। तो 1 किल्ला बेच देंगे, अपना खुद का किमे काम कर लेंगे। इसा काम करिए भाई, अपना घर धोरे सी, अपना प्लाट में किमे मैं भी सहारा ला दूं, और बाहर कोनी ठीक आ, कोई दारू पीणी बैठे, कोई किसा बैठे। के बात माँ, तन्नै तेरे बेटे पे भरोसा कोन्या के? मैं तो पहला ही ना बैठा करूँ इसी संगत में। बेटा, तू इसे काम कोनी करे, मन्नै तेरा भरोसा सै। ओडे के देखण लागी थी, यार, ओड हो गया, तेरी नीत में फर्क कोनी। फिर न्यू है, लोग ना कह दे कि मैं गाम राम न्यू कह दे, थू थू करवा दी, किल्ले बेचे थे और बेच के खा गया। और सुन ले बात, तेरा मामा कानी मुंह भी नहीं कर देगा, कदे किसे बालक गेली कह दे, मामा कानी जाऊं हूँ, तार काट लूंगी। मन्ने क्यां नै जाणा है माँ? हाँ। जब मैं तेरे बारे में ना सोचते, तो मेरे के लागे हैं। अपने लागे तलाकी। टेंशन ना ले, ठीक सै। चल, बना दे किमे खाण पीण का। चल, हलवा बनाऊंगी, ब्रेड का दूध गेर के ने, और तू खाया कर, वही बनाऊंगी। चल। आ जाना माँ। हाँ। माँ। हाँ बेटा। किसे सिले चूल्हे बैठी है? बात बूत नोत की आओगी, नोत आ जा की? बात नोत? तमने लग गए वे बड़न देंगे। बाबू, चाहे वहाँ बड़न द्यो, चाहे ना बड़न द्यो, पर माँ का तो फर्ज पड़े सै जाण का। अरे माँ, मैंने तो तेरे ते पहले भी कही थी कि भाई भाई ने ब्याह दे, इब मन्ने के करेगी ब्याह के? ना बेटा, दोनों का खर्चा एकदम बिगड़े, उस बरगी होड़ कोनी। अरे फिर बाण एक बात बता, दाऊ सुथरा घर बार सै, सब किमे बढ़िया साग लेगा। भाई सुथरा घर बार आगे भी मिल जाएगा, के कियो ही है। बार बार भागना जाग्या करे, समझा ना बाबू। अरे एक तो ये किला बेच रखा है, रुपये लगा देंगे, पाछे कितना कर दे, अंडे उरपुर कर देगा ये दुकाना में। किमे कोनी माँ, तू बात आले काम पे जोर दे ले बस। बात न्योतण ते जा है, बेइज्जती करवा के आओगी उड़े अपनी। कितनी बताओ तो हम जाऊं कि नहीं जाऊं? माँ। कितनी तत्तर बोल रही थी उड़े। थारी आंगली पहाड़ नीचे आवे, पत्थर नीचे आवे, मन्ने कोई नहीं लेना देना। अरे इब तो बात न्योतण जाएगी, बेली ने ठाए ठाए हांडेगी। लगता भी कोना भाई, मामा हर बड़न देंगे। चाहे बड़न द्यो, चाहे ना बड़न द्यो। कोन जाऊं भाई। सुन तो मेरी बात तो सुन माँ, ना बड़न देंगे, बेइज्जती तो उनकी भी होगी। गांव वाले थू थू करेंगे उनके ऊपर। गांव वाले क्यों करेंगे? न्यू कहेंगे किले लेगी री फेर आए। तो फिर क्या हो गया? उनका हक थोड़ी ल्याई है, अपना ही हक ल्याई है। उनकी बेइज्जती तो हो ली जितनी होनी थी, इब अपनी की सोचो। कि फिर तो हमने चालना पड़ेगा, तो मैं चालूं। मैं नहीं जाऊं। बोली, मैं एकली कुकर जा। माँ, तू अपने फर्ज तै कहती पीछे हटन लाग रही है, और भाई सही कहन लाग रहा है, तू एक बार जाके देख ले। जाऊंगी बेटी, जाए बेरा लागा, मेरे हक की तो ल्याई सूं, उनका हक तो रह रहा है, नूंद क्या होंगी दाऊं बात। असली चाली छोरी अपना हक ल्यावे हैं। मैं तेरी बात में आ गया। तेरी रह में रह रखी मन्ने, लेकिन गलत था यो। रही जागा गलत, मन्ने ठीक लागे सै। मेरा सारा तो कर्जा उतर गया और छोरे की खलबिंदोलिया की दुकान करवा दी, या क्या कराओ आपकी? बस ये कर। हाँ। पीहर की धरती बेच बेच के तू ये कर्जे तार। और जाऊंगी मैं तो, सोरा सही कह सै। सही। बेइज्जती तो उनकी भी होगी, गाम में जाऊंगी तो। भेली फेंकेंगे तो थू थू उनकी होनी है। हाँ। अक फलाने की छोरी आई थी और उन्ने छोरी की भेली फेंक दी। ठीक सै। बेटा, चल जाऊंगी। अपना करके ना बांधा जूड़ी और जा। रिया चाहती हो तो इसने ले जा गेल। ये तो डर। तू चला जा गेल। मन्ने दुकान कौन संभालने की बाबू? मैं संभाल लूंगा। उड़े तेरी भी तो थोड़ी इज्जत होनी चाहिए। तमने तो सारी अनोली वाली बात आ, और कोई बात कोनी। ठीक सै भाई, मैं एकली चल जाऊंगी, मन्ने के खांगे। एक कहंगे ने तो 10 कहूंगी और फफड़े खिंडाऊंगी वो न्यारे। भाई, किमे बात कोनी, मन्ने भी बापोड़े कह दे हैं, उन्हें का खून सूं मैं भी, ठीक है। वो एक कहंगे ना तो 20 कहूंगी, तू गुड़ ल्या दे जाके ने, और एक पैंट बुशर्ट ल्या दे बाणिए के तै। यो लिया होगा, इस सांड ने बोल दे। सारा सौदा मैं ल्या दूंगा, ठीक सै। ल्या दे फिर, ल्याओगा कदे? भाई। और संभाल भी लिए कदे, मेरा हाड़ तोड़ दे मैं। एक पैंट बुशर्ट का के करेगी? कोई बात कोनी, मन्ने बेरा के के ल्याणा, ठीक सै। हाँ। यो एक काम सै मेरा दुकान पे, और कोई काम कोनी। चल बेटा, वार होगी देख, इसा ना था पहला, तेरे मामा का रोड के बुरा हाल हो रहा था। ये मारी कोई योजना। तू क्यों डांटे बेटा, पैरा तो कोन चाल्या जा घर ने छोड़ के आ। तेरे तो पहला ही नाट गया था मैं, गली पे छोड़ूंगा, चली जाई, 4-5 किलोमीटर पे कोनी घर। फिर बाइक ले रहा था, चल जा तो के हो जा रे। मन्ने बेरा था ताऊ, अक ओड़े बेइज्जती होनी सै। हाँ, बेइज्जती होनी है। न्यू कहूँ, फोन करूँ जी, आ जाइए। हाँ तो ठीक सै, तेरा काम निमट जाने, जब फोन कर दिया, आ जाऊंगा। कर दूंगी यार, दुकान पर चल जाइए, कदे हांडी जा लफंडरां की ढाल। वो मेरा काम सै माँ, तो तेरा काम संभाल लेने। ठीक सै। राम राम भाभी। किसी राम राम? के करण आगी तू इब? भाभी, तेरे भाणजा भाणजियां का ब्याह सै। फिर के करना ब्याह सै तो? हैं? तन शर्म कोनी आई आंदी आणी? राम राम भाई। हैं? हो रही, राम। जमा बेशरम हो रही तू। रुक जा एक बार, के बात है? हाँ? के बात की भाई? वा थारी मर्जी, आओ ना आओ, छो में क्यों आओ सो? बात छो में आ रे सां। चल दे उरो तै, बोल बाली, अच्छा के? चल। ये फेर बेटा ना करे, उधर म्हारे फेरे कर गिरता है। भात की भेली सै भाभी, न्यू क्यों गाल में फेंके सो? तो के करूं, ठा के ना धर लियूं? तन्ने थोड़ी घणी भी शर्म कोनी आई आंदी आणी, हैं? क्यों भाभी, गाम सै, गाम में तो जी करे मेरा भी आण तो गाम में तने छोड़या के सै? इब तेरा गाम याद आ गया? मैं छोड़या तने गाम में आड़े? उस दिन कहूं थी मैं, मखा गाम के रूख देखण नै तरसगी, मखा तने भाई भतीजे सब किमे चाहिएगा आगा। मखा जितो न्यू बोली ना, मैं तो किल्ले लूंगी, किल्ले दो मने। ले लिए किल्ले। भाई, तू तो आज ही एक बार भरया नहीं था। आ लिया, मैं तो उससे दिन आ गया था, जिस दिन तो मेरा गाम में जुलूस काढ के गई थी। नू तो ना करो, कन्या का ब्याह सै। राम राम बुआ। राम राम बेटा। रो क्यों बुआ? बाद में बनाई सै। भेली फेंक दी बेटा। रो क्यों बुआ? चुप कर जा एक बार। फिर बात तो नंदेगी बाबू, ब्याह। क्यों भाई, म्हारा क्यों नंदेगी बात इब? अब तो हिस्सा लेगी, के रह गया इसका? और किसका नंदेगी माँ, बावली होगी ये तो। तो हिस्सा लेगी, क्या का बात है, नंदना ही सही है। कोई बात नहीं, हिस्सा तो था बुआ का, लेगी तो किमे बात ना, फिर बराबर होगे के तम? बराबर होगे, मन्ने बेरा था कुलदीप पैसा नहीं इस तरह की बात करेगा। तो माँ किसी बात करे तू? के थूकेंगे गाम वाले? गाम वाले ने जिद कोन थूकी या, किल्ले बेच कर ना गई जिद। किल्ले तो हिस्सा था, चल, वो तो मर्जी हो छोरी की, भाई राखो चाहे देओ। इसने भी इसकी ननद ही दे रखे इसके किल्ले, बुझ लेना है। वो तो अगली की मर्जी है माँ, आपां थोड़ी कह सकां। घणा दानवीर ना बने तो, समझ गया? दानवीर की बात कोनी बाबू, मैं न्यू कहूँ तम भात में किम्मे ना दो, 1 रुपया ना दो। मैंने उन्हें कहा था तुम जाके ट्रक रीता हो, लेकिन भात नोंदण आई सै, चाय पानी आके बिठा के अपना जो काम करना है करवा लो। को तो हम जावां ने और को इसने हम बुलावां ने। जाना तो पड़ेगा बाबू, कोई बात नहीं करा रहा है। कौन जागा? तै जागा? तुम ना जाओगे, मन्ने जाना पड़ेगा। मैं तो एक तरला तै भेली धरण कोन दी, भीतर ले जाण कोन दी हूँ। और तन्ने देखूंगा कौन से पांच जागा था उड़े। तो बाबू फिर वह बात करे है, बराबर हो गए कि मेरी आवाज में नहीं आ रही। इन्हें कर दिया। बराबर, इन्हें काढ़ आड़े तै। बराबर के इसका रह के गया, न्यू बता मन्ने, या आई के करण सै, कोई बुझण आला हो इसने। तो माँ जिसा बुआ ने कर दियो, उसा थम कर दियो, फिर फर्क क्या रह गया थार म्हार इसमें? बात ना समझ रहे। तै कोनी समझदा बेटा, उस दिन कड़े चल्या गया था तू। उस दिन भी कही थी, कोनी मानी ना बुआ, कोई बात नहीं। मरे कोनी ना, कमा खाण लाग रहे, हाँ। काल पड़ गया। के भलाई दे दी इसने, न्यू बता दे मन्ने, के भलाई दे है या? कोई बात कोनी, हो रही है, किमे बात कोनी। ये भी यार खुंड बजवाण आई है ना। ये म्हारा छोरा का जूत बजवावैगी या, ये न्यू है, मकसद है दूसरा सै इसका। क्यों करो तम इसा काम है? तो करण लाग रही, ले लिया काख में तू। माँ, मैं कहंदा कोनी, तम मत जाइयो भात में, ना किमे दियो, ना अगली कहंदी, भात नोतण आई सै, कोई बात नहीं, बिठाओ, चाय पाणी पियाओ, पैसे ले, जाइयो मत जाइयो। तो तै जागा, तेरा बाप भात में कोनी जागा, फिर अपने घर के दो टूक होए, कोनी होए। माँ, मन्ने जाना पड़ेगा, फिर एक ने जाना पड़ेगा, बाबू चला जा, मैं टाल कर दूंगा, नहीं तो मन्ने जाना पड़ेगा। तन्ने देखूंगा मैं कौन से पां जागा तू भात भरण, मैं देखूंगा तन्ने। एक तार लाख तो बेटा जाण कोनी दूं, किम्मे भी हो जा चाहे। मेरे जमीन का दुख कोनी, मेरे घा सै इसके बोलां का। मेरे परिवार में आज तक इसा गलत काम किसे ने कोनी करया था। तेरी बुआ ने करया ना, तेरी बड़नी बुआ ने करया ना, उनकी बड़नियां ने करया ना, गली में कोनी करया था किसे ने, जो या कर्म करके जा रही है। कोई बात ना बाबू, सारे बराबर ना। मैं मेरे जिंदे जी मेरे घर में बड़न कोनी दूं। अरे न, चल जा, चल। और कुआं में गेर दिए या हवेली ले जा कना। अच्छा, अच्छा, गेली जाइए। कुआं में गेर। अच्छा, गेली जा तो घर में ना बड़िए कुलदीप। शर्म कोनी, ये छोरे नै काख में लेकर ना बैठगी, देख ले, म्हारा ना छोर कराओगी या। भीतर में हो ले। आजा बुआ। रो ना बुआ, कोई बात नहीं। बैठ बुआ। देख बेटा, किसे करम करे मन्नै आड़ै भात नूंदणा पड़्या, घर न जाऊं रे। हैं, सारा मोहल्ले की आवर, गावर, बजावर बेटा। बुआ। फेंक दी तेरी माँ ने या हवेली। देख बुआ, इब जो कर्म करे हो भुगतने पड़ेंगे। गलती उनकी कोनी मानता मैं। तन्ने भी इसा काम कर दिया बुआ। पर बात तो तन्ने बेरा ही, छो तो उठेगा उनके भी। के करूँ भाई, लालच में आगी, मन्नै सोची इनका कर्जा उतर जाएगा, दोनों बालकां ने लपेट लूंगी। और भाई वो बेरोजगार था, मैंने उसकी खड़ बिंदोड़िया ही दुकान करवाई कि मैं कमा के खा लेगा। बुआ, यो काम तो एक दो किल्ले में भी हो जावा, पर तो भी तो जिद पड़गी, चारों किल्ले लेके जाऊंगी। बस बेटा, कोनी बुद्धि काम करी। अरे बेटा, यो हवेली आला करवा दे सुंडाल बेटा, तू चल जा, नी बेइज्जती होगी। सुन बुआ, देख, तन्ने बेरा है, बाबू तो आओगे नहीं, ठीक सै। अरे घर ने जाण जोगे सां कोनी, खामखा मेरा और म्हारा के फायदा। पर या बात पक्की सै, मैं जरूर आऊंगा भात में। आ जाइए बेटा, न्यू कह दूंगी म्हारा और किसी का टेम कौन सा, यो भतीजा है। आओ मैं, हाँ, बस बहाना मारना पड़ेगा, और तो के इलाज बुआ। ठीक सै बेटा। ठीक है, मैं एकला आ जाऊंगा। बेटा, लत्ता कपड़ा मैं दे दूंगी, पीसे दे दूंगी, मेरी जात बच जाएगी बेटा। कोई बात कोनी बुआ, जिसा मेरे पै बनेगा ना मैं करूंगा, तन्ने किमे देने की जरूरत कोनी, ठीक सै? ठीक सै बेटा, उन्हें ना बताइए जाऊंगा कि ना जाऊं। उन्हें बताऊंगा, दाने कोनी देंगे। हाँ, और किते का बहाना ला के आऊंगा बुआ। ठीक सै बेटा, भला हो तेरा, जो भगवान जिंदगी लगाओ तेरा। रोवा ना इब तू, ठीक है? सोना सामान बढ़िया काम होने ला रहा है, दोनों का ब्याह हो जाएगा। भाई, एक बार चाय देओ नी यार, फिर लेट हो रहे हैं। ना बेटा, घर नहीं पी लूंगी। ना, ये तो बनवा दी। और सुन बुआ, बाजार में चाल मेरे गेल्या, ओ के दिया रे? बुआ, चाय पी ले। ले बेटा। चुंदड़ी चांदड़ी बदल्या करा ना? हाँ। हैं? हाँ। और चुंदड़ी बदलवा दूंगा, और जो सूट साट चाहिए हैं, जो भी आ रहा सोन सान, वो चाल मैं तन्ने दवा दूंगा, और चाय पी ले। बेटा, ओड़े पड़वा। राखी, ना के बात बेबे, थारा घणा ब्योंत हो रहा है के इब? के बात होगी बेबे? बात भी मेरे तै बुझण लाग रही है। जिब माँ बाबू नाट गए कि हम भात कोनी भरां, तो तेरे लिए आगे जाना जरूरी है के? तन्ने बेरा बेबे, वो मानने कोनी, और चला गया तब के बात होगी? तन्ने तो जरा सी लागी कि नाट दी, वो तो ना मानता तेरी, पर नू सोच लिए कि आगे हम आगे ना अड़ां। तो या बात मन्ने क्यों सुनावे है तू? मैं तन्ने ये बात नू कहूँ हूँ, ताकि वो आओ तो समझा दे उसने कि हम ही आगे ना अड़ां, और जब भरना है ना, तो खुद का दम पै भात भरेगा, कदे आगे हम ही ना अड़ा दे। बेफिक्र रह बेबे, थारे तै तो कहवे नी, अगर वो भात भरेगा ना तो अकेला ही भरेगा। रहण दे, वो तो मन्ने बेरा है किसा के एकला भर देगा। भात भरण में ने तन्ने बेरा नी कितने रुपये खर्च हो ज्या हैं। सारा बेरा है, जब भी अगला पा ठा के गया है। इसी के सरकारी नौकरी लाग रहा है वो, जो एकला भर देगा भात। फिर तू क्यों टेंशन ले रही है? थमने ना देणा तो आराम तै बैठो। जब सारा कुणबा नाटन लाग रहा है, तो तेरे ला न्यारा चाल के बेबे के उखाड़ लेगा? एक तो बोलण की तमीज सीख ले थोड़ी सी, वो तेरा जेठ लागे है, ठीक सै? और उसने जो करणा है ना, वो करेगा। अच्छा, तो इब मन्ने बेरा पाट्या के बात कड़े तै चाल रही है। तू ए कान में फूंक मारे के उसका, नू करी जा, नू करी जा। वो जुकर चालेगा ना, मैं उसकी गैल सूं। हाँ, बेरा था, दुनिया में जो बड़ाई जो लेनी थी थमने, कि पूरा कुणबा एक पड़ना है, और छोरा चाल पड़ा एकला भात भरण खातर, बड़ाई चाहिए होगी थमने। तो थमने इतना बुराई तै डर लाग गया, तो थम भी भर दो, फिर क्यों इतनी कूद रही है? जिब अगली आपका हिस्सा ही लेगी, तो आड़े के रह गया फिर उसका? तो अकेले भर देंगे हम, तू टेंशन मत ले, चली जा याड़े तै, जा मन्ने काम कर लेण दे। ठीक सै। भरियो एकले। अर जब मेरी देहली पै आगे ना कि हाँ भात भरवा दे गेल लाग के ना, हामी ना भरवावां, गेट भी ना खोलूं थारा मुंह देख के ना। कोई ना आवे, तू जा। कोई ना आवे। के देखे खड़्या खड़्या, उरै आ। अड्डा हो गया कि दिल्ली होगी, तेरी बाट देखण लाग रह्या सूं मैं। तो बस में बिठा के आया सूं, बस ने टाइम ला दिया, मैं कदे उल्टी आ जा, खामखा बिघन हो फिर। मेरे आगे झूठ ना बोल दिए, बता दूं तेरे मैं। झूठ क्यां तर बोलूं बाबू, जो तुमने काट दी और मैं ले गया बिठाया, ले बात खत्म। मैं तो यो डर था, मैं कदे छोड़ दूं, अड्डा पर उल्टी आ जा। तो मैं भी तो बिठा के आ सकूं था, बेबे तो मेरी भी होगी वा, अक तेरी बुआ न्यारी सै वा। तो फिर तो नाटे का था, फिर इतना भजा उड़ता है, फिर अच्छा कोन लगा, आस पड़ोस में जावां, बेरा पाटा, सबने बेइज्जती अपनी थी। कुलदीप, एक बात मेरी ध्यान तै सुन लिए, अगर भात में चला गया ना, तो इस घर में दो पायां नै जगह नहीं सै, कित्ते जाइए मेरे भामें ते, ध्यान राखिए इस बात का। ध्यान सै बाबू, किसी बात करै है, तेरे तै ऊपर होके कित जाऊंगा मैं, जब तक नाट गया नहीं जाणा ब्याह में भात में कित्ते भी, क्यों जाऊंगा मैं, बता, पागल सूं? बेरा कोनी कदे ना चौधरी बनता होता कदे। ना, ना, मतलब ही नहीं, जड़ै मेरा बाबू पां ना टेके, उड़ै मैं किस तरह जा सकूं? हाँ, तो भीतर नै मर ले। कदे भी ना जाऊं मैं जिंदगी में भी। आप भी मरवाण आले काम करे जाओ सारी हाण, है ना? मन्ने के कर दिया? अच्छा, घणे सीधे ना बणो, जणा कुछ कराया कोनी आपने। क्यों? तै के कह के गए थे कि मामा के चालना है? तो तेरा मामा की छोरी का ब्याह कोनी था के? बकवास करण लाग रही। हाँ, था मेरी मामा की छोरी का ब्याह तो, और फिर लेके कित गए? उड़ै बुआ के। घणे स्याणे ना बणो आप। तो मामा का छोरी के ब्याह में गए थे, किसे नै कोनी बेरा, ठीक सै? अच्छा, घणा दिमाग ना लगाओ आप। माँ पूछेगी कोनी के, कि सूट साड़ी कुछ भी ना लाई, न्यूए आगी रीती? मेरा नाम ले दिए। मैं थारा बेटा बिना बताए भजा ल्याया। इसा का जिक्र ना करे, हम जावां हां। आपके आगे तो कुछ ना कहवे और पाछे ना 70 बात सुणावेगी कि किम्मे कोनी लाई। कह दिए मेरी माँ तै तू, अक थारा छोरा नै पसंद ए कोनी मांगण खाण आला काम। मेरा नाम ले दिए, तेरे तै किम्मे ना कहे, बस। अच्छा। ठीक सै। चलो। अरे या बात तेरे तै पहले ना बताई मन्ने, अक मामा की छोरी के ब्याह में कोन जावां, बुआ के जावां, ना तो पहले ढोल पीटदा तू। ओहो, घणे अंडी ना बणो आप, ढोल पीट दे है। भैया, बात कोई न्यू ना बेरा या जाती है कोनी, इस मारी झूठ बोल के लेके गए हो। तू, पर पचा कोनी यार, पहले भांडा फोड़ दे दो आप। माँ। सिमरन। ठीक सै माँ? हाँ, मैं ठीक सूं। न्यू क्यूकर बेटा अचानक तै? राम राम, राम राम जी। फोन भी कोनी करया थामने। के माँ, फोन करण का टाइम ना लाग्या। ए, इतनी दूर तै तम दुखी होए, भाई नै भेज दियो रे। कोई ना माँ, अर मेरी बात सुण। राम राम मौसा। देखिए, उरे न था। माँ, मैं तो तेरे धोरै किमे काम आई थी, अर तेरे जमाई का वीजा लाग गया, तो किमे 10-12 लाख रुपए की साध दे। बेटी, किसी बावली बात करे सै, भाई के तेरे ब्याह में कितने लागे सैं रुपये? माँ, जिनके औलाद हो, ब्याह तो सारे ही करे हैं, तन्ने के किमे न्यारा ही ब्याह करा है? तन्ने बेरा ना ब्याह में रुपये लागे थे, और ब्याह पाछे के बचे हैं रुपये? माँ, इस बात का ठेका मन्ने कोना ठा रख्या, अर मन्ने 10-12 लाख रुपए चाहिए, देणे हैं तो दे, ना मेरे हिस्से की जमीन नाम करवा मेरे। बावली हो रही सै, छोरियां नै जमीन दिया करे के? क्यों माँ, तू ना ल्याई थी मेरे मामा के तै? मैं ल्याई थी, फेर मैं अपने हिसाब तै ल्याई थी, तन्ने किस तरह दे दूं? तो माँ, म्हारी जिंदगी का सवाल है, मैं भी तो अपने हिसाब तै लेण आई हूँ आड़ै। के करण लाग रही जी या छोरी? समधण, उठा चरण का, क्या जमीन बेच के आई भाइयां की, उन्नै रोड के ऊपर बिठाया है, अर इसने मांग लिया तो कौन सा जुल्म कर दिया? संस्कार तो तेरे दिए होड़े हैं। न्यू कहा करे, माँ पै पूत, पिता पै घोड़ा, अर घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। समधण, गुस्सा होण की बात कोनी, जो तू पीछे करके आई है ना, वो तेरे गेला छोरी करके जागी। ठीक सै? पीछे के करके आई सूं? अरे माँ, ये फालतू की बात छोड़। 5 किल्ले बांटे आवे हैं, 3 किल्ले मेरे नाम करवा और कल कोर्ट में आ जाइए। 3 कुकर दे दूंगी बेटी, आधा किल्ला बेच के तो ये ढूंढ बणा सै, ढाई ए तो रहे। तो माँ, इस घर में तो मैं के मांग रही हूँ किमे? मैं तो किमे भी ना मांग रही इस घर में तो। अच्छा, ये कड़ी और तरवाओगी? तो ठीक सै, 2.5 किल्ले दे दो और इस घर में तै भी हिस्सा दे दो। तेरा दिमाग चाल गया के छोरी? तू छोरी हिस्सा मांग्या करे, तेरे की। क्यों भाई, माँ भी तो ल्याई थी। आज थारी भाण हिस्सा मांगे है, आज थारे चूड़की उठे है, उस दिन थारे चूड़की कोनी उठी है। अरे माँ, इब तो हमने वार होवे है, कल कोर्ट में आके जमीन नाम करवा दिए मेरे। ठीक सै, जा। देख, मुंह न ठा के आई सै सारा लेके, इसका नाम कराऊंगी, मेरी मत मार रही सै, इस तरह से भाई भतीजा करवाऊंगी। उन्नै भात न छुछक सारा करया, और देख, वो भतीजा भी लुकमा आया, और करूँ सूं कुलदीप तै बात। हेलो। हेलो, राम राम बुआ। राम राम बेटा, ठीक सै? ठीक बुआ, तू बता। अरे मैं तो के बताऊं, अपणा कर्मां नै रोऊं सूं। के बात होगी बुआ? बेटा, गलती कर दी बहुत भारी, अर इब तू ही सुधार सके है। के बात होगी? बात तो बता बुआ। वा सिमरन और वो मोटा तू वो बटेऊ कोनी? और उसका सुसरा डब्बे लगा के उरा आया, नू बोल्या, तू भी तो पीर तै जमीन ल्या रही, तड़कै कोर्ट में आ जा, म्हारा करवा दे। वो बटेऊ है ना, बीजा लाग गया, उड़ै जागा, 12 लाख रुपये दे दे। मैं बोली, कोनी। नू बोली, तो 3 किल्ले नाम आवैं सैं। फिर मैं बोली, आधा में तो बेच के घर बना लिया। नू बोली, घर में तै घर दे दे, नहीं तो मैं 2.5 तो आवैं सैं। इब के करूँ बता, मैं तड़कै कुकर जाऊँ कोर्ट में, उनने टेम भी दे दिया। तो या के बात है, नू रुपये चाहिए, रुपये ले लो, 10-12 लाख रुपये, नू जमीन का के करोगे? निरा बोल के गया है, वो बूढ़ा न्यारा है। देख ले बुआ, के बताऊं तेरी ना भाई, देख यार, राखी सै, मैं थारा कराऊंगी, उनका जमा ना कराऊं, उन्हें घालूंगी मैं विदेश में, ठीक है, और उसका भी लगवाऊंगी चश्मे, टोपी लगा के आया था उरे, बोले तन्ने बेची तो या ही बेचेगी, तेरी सीख तेरी बेटी ले रही सै, निरा बोला था उरे। तो फिर के सलाह है वो बता। इब या सलाह है, कोर्ट में आ जाइए और उल्टी थारा तरवाऊंगी। आधा बेच दिया ना बेटा, वो तो कोई बात नहीं, ढूंढ बन गया, इसने कुकर फोड़ांगे। और बाकी सारी थारे नाम करा दूंगी। रहण दे बुआ, तो कोई बात नहीं, क्यों करे? ना भाई, करवाऊंगी, रहण दे कोनी, जो मैं कहूँ ना, या समझ ले। ठीक सै बुआ। हाँ, आ जाइए जरूर, और सारे कागज लिए आइए। ठीक है बुआ। हाँ, भूल ना जाइए, उन्हें मैं दूंगी जमीन, मेरे भाई भतीजे तो लेंगे। ठीक है बुआ। कुलदीप। हाँ बाबू। क्या कर रहा है? कुछ नहीं। कोर्ट में क्या करता रहता? मैं कद गया कोर्ट में? झूठ नहीं बोल्या करे बापू के आगे। पटवारी का टेलीफोन आया था मेरे पे। अच्छा। सारी बता दी मेरे ती पटवारी ने। मेरे तै क्यों बूझा बाबू, तन्ने बेरा सारी बात है। नू बता। ना, स्याणा घणा बना था। मैं कड़ा स्याणा बनूं? तो मन्ने बता दे यार, गेली चल पड़ूं यार। हैं? वो तेरी बुआ ने भी लिया हमारे घर ना, के मान तान करा उसका। मैं तो लेके चालूं हाँ बाबू, फिर बुआ नाट गई थी। नू बोली, भाई, मन्ने शर्म आवे, तेरे बाबू ने लेइए, नाराज हो रहा हूँ भी, और के मुँह दिखाऊंगी। समझाई कोनी तन्ने वा? समझाई थी मन्ने तो, मखा कोई बात नहीं बुआ। बोली, भाई, गलती तो करे राखी है, देख। एक बात और। तन्ने मेरे तै बताई भी कोनी, तू भात भर आया। तो बाबू, के करदा फिर, तू बता। जब बता के जांदा, तब बिरसदा, नाराज होंदा, गाल दोपड़ करदा, ठीक सै, ना मैं जा पांदा, तेरा जी दुख पांदा। एक बात तो सै कुलदीप, समझदार तो खूब हो गया अभी तो। समझदार तो क्यों था बाबू, बेरा के है, आजकल नहीं कर रहे हैं भाई, अगले ने किमे गलत कर दिया तो अगले भी तैयार रहे करण ने। एक जणे तो झुकणा पड़ा बाबू, जो करा हो भरेगा, बुआ ने करा वा भुगता, आपां ने करा अपना गैल जागा। फिर या और बता, पीसे कितने ले आया? पीसे ठाए आढ़ती पै तै, मैं कित तै ल्याऊं था, म्हारे फसल आवे दे दे। कितने ले आया है? 1.25 लाख रुपये। किमे तो पड़े थे 25-30 हजार रुपये। ठीक है, रुपये तो मैं पहुंचा दूंगा और। हाँ, तो फसल आवे जब कटवा दें बाबू, कोई बात नहीं। मैं पहले ही दे आऊंगा मैं। किल्ले की बात कोनी कुलदीप, बात थी इज्जत की। और वहाँ की मैंने प्यार तै नू कह दे, अक भाई मन्ने रुपया की जरूरत है, और इतने रुपया की जरूरत है, तो मेरी माँ जाई ना है, मैं के नाटूं रुपया ने, मगर उसने तो आण के इज्जत का धेला कर दिया था। इस बात तै थोड़ा मैं काली मान गया। कुलदीप, आंगली का नाखून दूर कोनी होया करे। या तो सही बाबू, नू तो अगर बुआ के मन में नहीं होती ये बात, अपना नहीं समझती तो क्यां जमीन तरवावां। कहे थी मेरे तै बुआ, नू बोली भाई, वो छोरी खड़ी होगी जमीन मांगण खातर, तो बोली उनके कराऊं, इससे बढ़िया तो अपने भतीजे कराऊंगी, भाई के कराऊंगी, पीहर छूट गया। बात तो ठीक है भाई। बड़े घुटू घुटू बतलाओ हो बाप बेटा, हैं? मेरा तो लुकमा लुकमा। ये माँ ने बताओ सारी बात। मन्ने सुन ली बेटा सारी बात। अरे, तेरी बुआ ठीक थी भाई? हाँ, ठीक सै माँ। तो तन्ने बताई भी कोनी, मारती जिक्रा तो करते यार। बताया तुम्हारे सब, जब उछल उछल पड़ो यार, इब्बे कहो सो, ठीक। कोई जरूरत कोनी कोर्ट में जाने की, तेरे पां काट देंगे, तेरे हाथ काट देंगे, मैं चुपचाप भाई, गुस्से में थे उस टाइम। हाँ। जी झुंझल आ रही थी किमे भी कह कुलदीप, झुंझल में तेरी बुआ थी, झुंझल में हम ही थे। तो बस तो माँ, फिर बता के जाऊँ मैं कोर्ट में, बुआ ने बुलावांगे। बुलाइए, तेरी बुआ ने लिया, जाकर बुलावांगे। ये बना हुआ तो बोली, भाई, नू तो मन्ने शर्म, तेरा छोरा सा हो जाएगा ना, फिर आऊंगी दाऊं, नाचूंगी, गाऊंगी, दाऊं लेके जाऊंगी। ठीक सै, इनको छोरा होगा जिद भी बुलावांगे, इनको एक बतोई ब्याह जा भाई, मेरा तो कालजा खड़्या हो गया। साची बात बताऊं कुलदीप, जिद तो गलती होगी, मेरी बात करवा बेटा। बात करवा दे, मैं क्या करवा दूं बाबू, नंबर रहा, कर लियो तुम। ना, तै जा, गाड़ी लेके ना, और बिठा लिया। लिया भाई तेरी बुआ ने। अरे नहीं, उन्होंने कह दिए, मेरे बापू को तकलीफ हो रही है, इतना तो मेरे बाप प्रेम करा है। हाँ यार। मेरी तकलीफ कोनी देख सकती? ना, न्यू तो मैं फोन कर दूंगा जब आ जाएगी, इसी कोए बात कोनी। मेरी बात नै ना मोड़ै क्याहें भी। मन्नै बेरा है भाई, प्यारा सै तू, तेरी बुआ का खूब लाडला सै। अच्छा, जिद्दे तन्नै मेरे ती कोनी बताई बात किमे भी। हाँ, अर तेरी बुआ नै बुला ले भाई, अर चाय ल्या तू जा कै नै, हैं? कुलदीप, जो बड़े बूढ़े कह्या करें ना कि भाई तै भतीजा प्यारा होवै। या तो सही है। ले फिर कह दूँ बुआ नै बाबू, देखी जाएगी। टेलीफोन कर। हेलो। हेलो, कुलदीप। राम राम बुआ। राम राम बेटा। मैं न्यू था बुआ, घर नै आ जाओ ना एक बार। भाई, इब कोनी जी करता ओळी, पाछे आऊंगी। ए बुआ, इसी बात ना करै। ठीक। कोनी भाई, मन्नै गलती कर राखी सै यार, मेरा जी कोनी करता आंख तै आंख मिलाण का। ए बुआ, मेरा बाबू कहै है, अर मेरी माँ भी राजी है। नणद आ जा, कसूता जी करै सै मेरा मिलण नै। ए बता बुआ। के बताऊं भाई, तेरे बाबू नै कही है तो आऊंगी। बस तो फिर आ जा, बस पकड़ ले, क्या तो मैं लेण आऊं। ना, मैं इब्बे आ जाऊंगी, बस आण आली 10 मिनट में। आ जा तो फिर तो आज। के बनवाणा है? किमे ना भाई, भाई खावैगा वो चीज मैं खा ल्यूंगी। पालक पनीर बनवा दूं तेरा? ना। घणा पसंद है। ए, थोड़ा हलवा बनवाऊंगा तेरे खातर। ठीक सै भाई। बाहण भाई बैठ के खावांगे। आ जा नणद, सौ चीज बणा के राखूंगी तेरे खातर मैं। मन्नै बेरा तू तो किसी सै मीठी बिजली। माँ। हाँ भाई। ठीक सै ना? हाँ, ठीक सूं भाई। माँ, एक बात बताऊं तन्नै? हाँ, बता भाई। उस भतेरी नै वो किल्ले कुलदीप के अर सिन्नू के दोनों नाम करा दिए। अच्छा। हाँ। हाँ, फिर के कहूँ? क्यों, छोरी आगी उसके, हाँ। आण के न्यू बोली मन्नै जमीन दो। हाँ। अर उसनै फिर न्यू बोली मैं तो मेरे भाई के करा दूँ, उल्टी है। अच्छा। हाँ, तो इब वो आवै सै माँ। अच्छा। हाँ। ठीक करै सै तो, अपणे भाई के करा देगी। हाँ। नहीं ना। हाँ, आओ। राम राम भाई। राम राम माँ। राम राम बेटी, राम राम। ठीक सै माँ? हाँ, ठीक सूं बेटी। हाँ भाई, छोरी नै बढ़िया तै रोटी खुआइयो। बेबे आई सै ना, तो उसका मान सम्मान करियो दाऊं तो। अर पाँच छह सूट बांधियो उसकै। हाँ, अर आदर भाव दाऊं बढ़िया करियो उसका। ए माँ, स्याल भी ले जाऊंगी अर जर्सी कोनी। हाँ, वो भी दिए, हैं? हाँ, दुआ दूंगा माँ। हाँ, वो भी दिवाइयो भाई। दुआ दूंगा। हाँ, वो भी दिवाइयो। अर तै कह माँ, हम किसी चीज की टाल करांगे उसनै? हाँ, ना, देणी पड़ेंगी। हाँ, ना। बेबे सै। ए माँ, रोटी खा ल्यूं के, भूख लाग रही है। हाँ, खा ले बेटी, रोटी खा। रोटी खा, दाऊं पाणी पी। ठीक सै माँ। हाँ।